छा तव्हां कॾहिं अहिड़ो आवाज़ु ॿुधो आहे जेको सिधो दिलि खां थींदो रूह ताईं पहुची वञे? अहिड़ो आवाज़ु जेको लफ़्ज़नि खां अॻु अहसासु बणिजी वञे। हीअ कहाणी आहे राग जी राणी आबिदा परवीन जी। रोंदे उम्र निभाई, जंहिं पंहिंजे सुरनि सां न रुॻो दिलियुनि खे पर रूह खे बि जाॻायो ऐं दुनिया खे सूफ़ी मोहबत जो असल मतिलबु सम्झायो। राग जी राणी ऐं नंढे खंड जी अज़ीम सूफ़ी ॻाइणी आबिदा परवीन जो जनमु 20 अप्रैल साल 1956 ईस्वीअ ते लाड़काणे जे अलीगोहर आबाद में हिकु मौसीक़ार जे घराणे में थियो। संदसि वालिद मास्टर ग़ुलाम हैदर हिकु सुरीलो रागी हो जेको लाड़काणे में मौसीक़ीअ जो स्कूल हलाईंदो हो। जॾहिं त संदसि वालिदा मुमताज़ बेगम पिणु ॻाइण सां वाबस्ता हुई। अहिड़े फ़नकाराना माहौल में आबिदा जी परवरिश थी, जिते मौसीक़ी ॼण त संदसि रत में शामिल थी वई। संदसि ख़ानदान लाड़काणे मां लॾ पलाण करे ख़ैरपुर सखर ऐं मटियारी खां थींदो नेठि हैदराबाद में अची आबाद थियो। इन्हनि लॾ पलाणनि संदसि ज़िंदगीअ खे न रुॻो तजुर्बनि सां मालामाल कयो, पर संदसि फ़न में बि वधीक गहरायूं पैदा कयूं। अली अली दम, अली अली दम। आबिदा खे मौसीक़ीअ जी शुरूआती सिख्या पंहिंजे वालिद खां मिली। उन खां पोइ हुन लाड़काणे जे उस्ताद मेहर अली ख़ान खां बाक़ाइदा तरबियत वरिती। मेरा खामोश रह कर भी साल 1972 ईस्वीअ में हैदराबाद जी हिकु तक़रीब दौरान रेडियो पाकिस्तान जे प्रोड्यूसर शेख ग़ुलाम हुसैन संदसि आवाज़ु ॿुधो ऐं खेसि रेडियो ते ॻाइण जी दावत ॾिनी। इहो ई लम्हो संदसि ज़िंदगीअ जो अहम मोड़ साबित थियो। मौसीक़ीअ जे हिन सफ़र में केतिरनि ई महान शख़्सियतुनि संदसि रहनुमाई कई, जिन में उस्ताद मोहम्मद जुमन, उस्ताद नियाज़ हुसैन, उस्ताद सलामत अली ख़ान, मास्टर मोहम्मद इब्राहिम ऐं नामवर ब्रॉडकास्टर अल्लाह बख़्श बुखारी शामिल आहिनि। संदसि तलफ़ुज़ ऐं अदायगीअ खे संवारण में सभ खां वॾो ऐं बुनियादी किरदारु शेख ग़ुलाम हुसैन जो रहियो। आबिदा परवीन पंहिंजे फ़नी सफ़र जी शुरूआति साल 1972 ईस्वीअ में रेडियो पाकिस्तान जे प्रोग्राम शौक़िया ॻाईंदड़ खां कई। रेडियो ते संदसि पहिरियों रिकॉर्ड थियल कलाम अब्दुल गफ़ूर मफ़्तून हमायूनी जो तुंहिंजे ज़ुल्फ़ जे बंद कमंद विधा हो। तुझे जुल्फ़ जे बंद कमंद विधा हो, तुझे जेको तमामु घणो मक़बूल थियो। तमामु थोरे वक़्त में हुन पंहिंजे मुनफ़रिद आवाज़ ऐं अंदाज़ सां वॾी सुञाणप हासिल कई। रेडियो खां पोइ खेसि टेलीविज़न ते मुतारिफ़ करण जो सहरो मुमताज़ मिर्ज़ा ॾांहुं वञे थो, जंहिं 1979 ईस्वीअ में खेसि PTV जे मशहूरु प्रोग्राम सिंध सींगार में मौक़ियो ॾिनो। साल 1976 ईस्वीअ में सुल्ताना सिद्दीकीअ जे प्रोग्राम आवाज़ व अंदाज़ में संदसि ॻायल उर्दू ग़ज़ल जब से तूने मुझे दीवाना बना रखा है ऐं यार दी गिलोड़ी खेसि मुल्क जी कुंड गुड़च में बेहद मक़बूल बणाए छॾियो। जब से तूने मुझे दीवाना बना रखा है, जब से ओ माही यार दी घडोली भर दी, हिक अल्लाह कनू में डर दी, हिक मौला कनू में। आबिदा परवीन पंहिंजे ख़ुसूसी मर्दाणे अंदाज़ ग़ज़ल ऐं काफ़ी जी ख़ूबसूरत मेलाब ऐं स्टेज ते बेमिसाल परफॉर्मेंस सबबि हिकु मुनफ़रिद सुञाणप क़ाइमु कई। हुन शाह अब्दुल लतीफ़ भिटाई, सचल सरमस्त, बाबा ग़ुलाम फरीद, बुले शाह, शेख अयाज़ ऐं उस्ताद बुखारी समेत केतिरनि ई सूफ़ी तोड़े जदीद शाइरनि जे कलाम खे पंहिंजे आवाज़ में अमर बणायो। साल 1975 ईस्वीअ में आबिदा परवीन पंहिंजे मोहसिन ऐं म्यूज़िक प्रोड्यूसर शेख ग़ुलाम हुसैन सां शादी कई, जेका संदसि ॿी घरवारी हुई। शेख साहब जी मुसलसल रहनुमाई ऐं हिमायत खेसि फ़नी उरूज ताईं पहुचायो। साल 1996 ईस्वीअ में मुड़ुस जी वफ़ात खां पोइ हुन कराची छॾे पंहिंजे ॿारनि हिकु पुटु सारंग लतीफ़ ऐं ॿिनि धीअरनि सिंधू ऐं पिर सां गॾु इस्लामाबाद मुंतक़िल थी वई। आबिदा परवीन पंहिंजे फ़न जो जादू सिर्फ़ु पाकिस्तान महदूद न रखियो, पर अमेरिका, बर्तानिया, फ्रांस, जर्मनी, जापान, भारत ऐं कैनेडा समेत दुनिया जे केतिरनि ई मुल्कनि में पंहिंजो
पाण मंझरायो। साल 2000 ईस्वी में न्यूयॉर्क जी हिक पार्क में संदसि परफॉर्मेंस दौरान संदसि सूफ़ियाणे कलाम जे सहर में परॾेही माण्हू बि वजद में अची नचण ऐं बेहोश थियण लॻा हुआ, जेको संदसि फ़न जे आलमी असर जो ज़िंदा मिसाल आहे। हुनखे राग जी राणी ऐं कुलसूम जहिड़ा एज़ाज़ी लक़ब पिणु मिलियल आहिनि। संदसि बहितरीन गायकीअ जे एतिराफ़ में खेसि साल 2005 में हुकूमत पाकिस्तान पारां सिताराए इम्तियाज़ जहिड़े क़ौमी एज़ाज़ सां नवाज़ियो वियो ऐं मुख़्तलिफ़ अदबी ऐं सक़ाफ़ती इदारनि पारां खेसि ॿिया केतिरा ई वॾा एज़ाज़ ॾिना विया आहिनि, जिन में शाहबाज़ एवार्ड, शाह लतीफ़ एवार्ड, सचल सरमस्त एवार्ड, सोहिणी एवार्ड, प्राइड ऑफ परफॉर्मेंस शामिल आहिनि। आबिदा परवीन जा ॻायल केतिरा ई कलाम अॼु बि माण्हुनि जे दिलनि ते राज कनि था। उन्हनि मां कुझु मशहूरु ऐं लाज़वाल कलाम ही आहिनि: परचन शाल पंवार, घुंड खोल दीदार विखाओ, यार दी गिलोड़ी, दामन लॻिया मौला ऐं सिंध मुंहिंजी अम्मा। इहे सभु कलाम अॼु बि हर दिल अज़ीज़ आहिनि। जेकॾहिं तव्हांखे हीअ कहाणी पसंदि आई हुजे त पोइ MS पयार खे ज़रूरु सब्सक्राइब करियो, छो त हिते अव्हांखे अहिड़ा खोड़ सारा मालूमाती वीडियोज़ ॾिसण वटां मिलंदा। लाइक करियो, शेयर करियो ऐं असांखे सपोर्ट करियो त जीअं असीं अहिड़ियूं खोड़ सारियूं ख़ूबसूरत कहाणियूं अव्हां ताईं पहुचाईंदा रहूं। मिलंदासीं ईंदड़ वीडियो में। तेसी ताईं अल्लाह हाफ़िज़। सिंध मुंहिंजी अम्मा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा